जोहार होरमारिन, अक्कुन नाम एरोत क्लास 9 गही पुथी जो कि कुँड़ुख़ पुथी हिके फग्गु चंदो। और ई फग्गु चंदो नू नाम ओन्टे बेंजा डंडी अख़ोत है मला, जो कि पुथी नू रई। और ई पुथी नू जो कि बेंजा डंडी टूड़ुस तलदस डॉक्टर नारायण उराँवस है मला। तो इया ओन्टे बेंजा डंडी अख़ोत, अदिन एन निमन बेंजा रागे नू पाड़ा दरा मेन्ता लगेन है मला। तो नीम मेने अन्ती तब। ई डाड़िन तापकी डोडोरिन तामय। एना मना बिकिड़ो चरा बेदायो। केरा मना बिकिड़ो चरा बेदायो केरा। ई डाड़िन तापकी डोडोरिन तामय। एना मना बिकिड़ो चरा बेदायो। केरा मना बिकिड़ो चरा बेदायो केरा। ई चरा बेदानुम बेदानुम जिया तामय। केरा ख़द्दद तमय अयो चियो मेयोरा ला आंगी ख़द्दद तमय अयो चियो मेयोरा लागी। ई चरा बेदानुम बेदानुम जिया तामय। केरा ख़द्दद तमय अयो चियो मेयोरा लागी। ख़द्दद तमय अयो चियो मेयोरा लागी। एंग नम्है ई डंडी इसन मुंजरी है मला। और ई डंडी हिके जो कि 9th class गही पुथी नू टूड़का रई, जो कि फग्गु चंदो पुथी गही नामे रई। अरा ई डंडिन कुँड़ुख़ समाज नू नाम पाड़दत अरा बेंजा नू, अरा बेंजा गही हूँ अकय बग्गे सीजन रई नम्है अक्कुन ता, जो कि उल्ला नू अक्कुन ता मतलब कि महीना नू। और निम्है एग्जाम हूँ अंड़सिया केरकी रई, अरा निमा गे बेंजा डंडी, बेंजा गही सीजन रई, तो निमा गे बरओ है मला। तो नीम होरमय ई बेंजा डंडिन अकय दव ले लिख के अरा मेंजकय है अक्कुन। और मुंजरना बेड़ा नू एन होरमयरिन धइन बअन अन्ती तब।